बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आप सबको खुलफ़ाए राशिदीन सीरीज़ में खुशामदीद। इस सिलसिले में हम उन अजीम हस्तियों की ज़िंदगी, क़ुरबानियों, अदल, हिकमत और इस्लाम के लिए उनकी बेमिसाल खिदमात का ज़िक्र करेंगे, जिन्होंने रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद उम्मत मुस्लिमा की क़ियादत फरमाई। आज की इस क़िस्त में हम खलीफ़ा चहारुम हज़रत अली इब्न अबी तालिब रदियल्लाहु अन्हु हिस्सा दोम की ग़ज़वात में शिरकत और खुलफ़ाए सलासा की मावनत के वाक़यात बयान करेंगे। असदुल्लाहिल गालिब, मैदान जंग के शेर और फ़ातिह खैबर। ग़ज़वा बद्र, शुजाअत का पहला मार्का। पहला मुक़ाबला, मुबारज़त। जंग बद्र के शुरू में क़ुरैश के 3 बड़े पहलवान उतबा, शैबा और वलीद मैदान में आए। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुक्म पर हज़रत अली रज़ियल्लाहु अन्हु, हज़रत हमज़ा रज़ियल्लाहु अन्हु और हज़रत उबैदा रज़ियल्लाहु अन्हु मुकाबले के लिए निकले। वार, हज़रत अली रज़ियल्लाहु अन्हु ने अपने मद्दे मुकाबिल वलीद बिन उतबा को एक ही वार में वासिले जहन्नुम कर दिया और फिर ज़ख्मी हज़रत उबैदा को उठाकर वापस लाए। इस पूरी जंग में मुशरिकीन के मक़तूलीन में से निस्फ़, तकरीबन 35, अकेले हज़रत अली रज़ियल्लाहु अन्हु की तलवार से मारे गए। ग़ज़वा उहुद, परचम इस्लाम का तहफ़्फ़ुज़ और दिफ़ाए रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अलमबरदार, जब उहुद के मैदान में इस्लाम के नामवर अलमबरदार परचम उठाने वाले शहीद हो गए तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने परचम हज़रत अली के हाथ में दिया। साया बनकर खड़े होना। उहद के आखिरी मुश्किल लम्हात में जब अफ़वाह फैली और कई लोग बिखर गए तो हज़रत अली उन चंद सहाबा में शामिल थे जिन्होंने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के गिर्द घेरा बना लिया। आप रबी अपने जिस्म पर ज़ख्म खाते रहे मगर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कोई आँच ना आने दी। इसी जंग में गैब से आवाज़ गूंजी थी, ला फ़ता इल्ला अली, ला सैफ़ा इल्ला ज़ुल्फ़िकार। अली जैसा कोई जवान नहीं और ज़ुल्फ़िकार जैसी कोई तलवार नहीं। ग़ज़वा खंदक, अरब का मशहूर और नाकाबिल शिकस्त पहलवान अम्र बिन अब्दुवद खंदक फांद कर मुसलमानों के सामने आया और तकब्बुर से ललकारा, है कोई जो मेरा मुकाबला करे? मुसलमानों की सफ़ों में खामोशी थी मगर हज़रत अली ने खड़े होकर फरमाया, या रसूल अल्लाह, मैं जाऊँगा। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी तलवार और अमामा आपको दिया। मैदान में पहुंचकर हज़रत अली ने उसे इस्लाम की दावत दी। उसके इनकार पर दोनों में सख्त मुकाबला हुआ। जब धूल उड़ी तो मुसलमानों ने देखा कि अम्र बिन अब्दुवद ज़मीन पर तड़प रहा था और अली ने बुलंद आवाज़ में अल्लाहु अकबर का नारा लगाया। ग़ज़वा खैबर, क़िला क़मूस की तस्ख़ीर और फ़ातिह खैबर। ये आपकी ज़िंदगी का सबसे बड़ा फ़ौजी कारनामा है। मसला, खैबर का सबसे मज़बूत क़िला क़मूस कई दिनों के मुहासरे के बावजूद फ़तह नहीं हो रहा था। मुसलमान शदीद परेशान थे। तारीख़ी बशारत, एक रात नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने तारीख़ी जुमला फरमाया, कल मैं अलम यानी परचम इस शख्स को दूंगा जिससे अल्लाह और उसका रसूल मोहब्बत करते हैं और वो भी अल्लाह और उसके रसूल से मोहब्बत करता है। अल्लाह उसके हाथों फ़तह देगा और वो भागने वाला नहीं है। फ़तह। सुबह आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत अली रदियल्लाहु अन्हु को बुलाया, जिनकी आंखें दिख रही थीं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपना लुआब दहन लगाया तो वो ठीक हो गईं। हज़रत अली रदियल्लाहु अन्हु ने मैदान में जाकर यहूदी सिपहसालार मरहब को तलवार के एक ही वार से बीच से 2 टुकड़े कर दिया। खैबर का दरवाज़ा। जब जंग के दौरान आप रदियल्लाहु ताला अन्हु की ढाल गिर गई तो आप रदियल्लाहु ताला अन्हु ने किले के भारी लोहे के दरवाजे को उखाड़कर उसे ढाल बना लिया। जंग के बाद कई सहाबा ने मिलकर उस दरवाजे को हिलाने की कोशिश की मगर वो ना हिला। इसी दिन से आप रदियल्लाहु ताला अन्हु को फ़ातिह खैबर कहा जाता है। ग़ज़वा तबूक, मदीना के निगरान। सिर्फ ग़ज़वा तबूक वो वाहिद जंग थी जिसमें हज़रत अली रदियल्लाहु ताला अन्हु शरीक नहीं हुए, क्योंकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उन्हें मदीना में अपने अहलो अयाल और शहर की हिफाजत के लिए छोड़ा था। जब मुनाफिकीन ने ताना दिया तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हज़रत अली रदियल्लाहु ताला अन्हु से फरमाया, उमर, क्या तुम इस बात पर राज़ी नहीं हो कि तुम्हारा मुझसे वही रुतबा हो जो हारून अलैहिस्सलाम का मूसा अलैहिस्सलाम से था? मगर फ़र्क ये है कि मेरे बाद कोई नबी नहीं। बाबे मदीनतुल इल्म, द गेटवे टू नॉलेज। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की गवाही। हज़रत अली रज़ियल्लाहु अन्हु का सबसे बड़ा एज़ाज़ उनका इल्म था। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आपके बारे में फ़रमाया, मैं इल्म का शहर हूँ और अली उसका दरवाज़ा है। इल्मी फ़जीलत।
آپ رضی اللہ عنہ قرآن پاک کی ایک ایک آیت کے نزول، اس کے پس منظر اور اس کے باطنی مفہوم سے واقف تھے۔ جلیل القدر صحابہ بھی مشکل ترین مسائل میں آپ رضی اللہ عنہ کی طرف رجوع کرتے تھے۔ آپ فرماتے تھے، مجھ سے اللہ کی کتاب کے بارے میں پوچھو، خدا کی قسم کوئی آیت ایسی نہیں جس کے بارے میں مجھے یہ نہ معلوم ہو کہ وہ رات کو اتری یا دن کو، میدان میں اتری یا پہاڑ پر۔ عدل مرتضوی، بے مثال فیصلے، دا گریٹ جج۔ نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا تھا کہ تم میں سب سے بہترین فیصلہ کرنے والے علی ہیں۔ آپ کے دور قضاوت کے فیصلے رہتی دنیا تک کے قانون دانوں کے لیے مشعل راہ ہیں۔ دو ماؤں کا جھگڑا، ایک بچے پر دو عورتیں دعویٰ کر رہی تھیں۔ آپ رضی اللہ تعالیٰ عنہ نے دونوں کی بات سنی اور فرمایا، اس بچے کے دو ٹکڑے کر کے دونوں کو ایک ایک دے دو۔ یہ سنتے ہی سچی ماں تڑپ اٹھی اور بولی، خدا کے لیے بچے کو مت کاٹو، یہ بچہ دوسری عورت کو دے دو۔ آپ رضی اللہ تعالیٰ عنہ مسکرائے اور فرمایا، یہی اس کی سچی ماں ہے، اور بچہ اسے سونپ دیا۔ برابری کا اصول، آپ رضی اللہ تعالیٰ عنہ کے نزدیک قانون کے سامنے امیر اور غریب برابر تھے۔ آپ نے خطبے میں فرمایا، اگر میرے سامنے کوئی کمزور اپنے حق کے لیے آئے گا تو وہ میرے نزدیک طاقتور ہے جب تک میں اسے اس کا حق نہ دلا دوں۔ خلفائے ثلاثہ، پہلے تین خلفاء کے دور میں رفاقت۔ بہت سے شرپسندوں نے تاریخ میں یہ جھوٹ پھیلانے کی کوشش کی کہ خلفاء کے درمیان اختلافات تھے، لیکن حقیقت اس کے بالکل برعکس ہے۔ حضرت ابوبکر صدیق کا دور، صدیق اکبر کے ہاتھ پر بیعت کرنے کے بعد آپ ان کے مخلص مشیر رہے۔ جب بھی کوئی پیچیدہ فقہی مسئلہ آتا تو صدیق اکبر حضرت علی سے رائے لیتے۔ حضرت عمر فاروق کا دور، مشیر خاص۔ فاروق اعظم کے دور میں آپ اسلامی ریاست کے چیف جسٹس اور وزیر قانون کی حیثیت سے کام کر رہے تھے۔ حضرت عمر آپ کی علمی قابلیت کے اس حد تک قائل تھے کہ انہوں نے تاریخ ساز جملہ فرمایا، اگر علی نہ ہوتے تو عمر ہلاک ہو جاتا۔ رشتہ داری کا بندھن، حضرت علی نے حضرت عمر فاروق کے علمی اور دینی خدمات کی وجہ سے اپنی پیاری بیٹی حضرت ام کلثوم، جو سیدہ فاطمہ کے بطن سے تھیں، کا نکاح حضرت عمر سے کیا۔ یہ ان کے آپسی پیار اور احترام کا سب سے بڑا ثبوت ہے۔ حضرت عثمان غنی رضی اللہ تعالیٰ عنہ کا دور، جب باغیوں نے حضرت عثمان کے گھر کا محاصرہ کیا تو حضرت علی نے اپنے دونوں بیٹوں حضرت حسن اور حضرت حسین کو تلواریں دے کر بھیجا کہ عثمان کے گھر کے دروازے پر پہرا دو تاکہ کوئی باغی اندر نہ جا سکے۔ زہد اور دنیا سے بے رغبتی، آپ رضی اللہ تعالیٰ عنہ اتنے بڑے مقام پر ہونے کے باوجود دنیا کی آسائشوں سے دور رہتے تھے۔ آپ اکثر بیت المال کے کمرے میں جا کر روتے اور فرماتے، اے زرد اور سفید، سونے اور چاندی، جاؤ کسی اور کو دھوکہ دو، میں نے دنیا کو 3 طلاقیں دے دی ہیں۔ آپ رضی اللہ تعالیٰ عنہ کا لباس نہایت سادہ اور پیوند لگا ہوتا تھا، اور غذا میں اکثر خشک جو کی روٹی ہوتی تھی جسے آپ خود پانی میں بھگو کر کھاتے تھے۔ ویڈیو دیکھنے کا شکریہ۔ اگر آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہو تو برائے مہربانی ویڈیو کو لائک، شیئر اور چینل کو سبسکرائب کریں۔ آپ کا بہت بہت شکریہ۔